मारुसी साह वेची सारा सोमरा हित गोलाड़ा में गाह हियो मोजो हुत थियो हित मिट्टी आई माह पखन मच बसाह काल बथम कोटम लतीफ सुने जो भली जाई मारवी जय मारू मल्हाया अची उमर कोट में जय लोई न लजाई सती सामाई जय बधा मोड़ मली रखी। उस्ताद मोहम्मद मलूक लिखियो तो हिकिड़े ॾींहुं हाणे उमर बादशाह सुबुह जो आयो त मारवी सुडका थी भरे ओछकारू थी गई अची मथां पुछी त वरी छा थियो मारवी यदा हिते वेठे वेठे अचानक मुंहिंजी अखि जो लॻी वई ॾिसां त तव्हां अबाणे वतन ते वञी पहुतसि माण्हुनि सां कचेरी कंदे मुंहिंजो दम परवार थी वियो अमर ही मुंहिंजा वार जेके तुंहिंजे कोट में वेठे गठियूं ऐं भिंड बणिजी विया हुआ उन्हनि खे फणी ॾेई ठाहे पई मारू मूंखे सींगारनि पिया गुसल कराए कफन ॾेई वास वलण जो ॾियनि पिया हिकिड़ा मोह पिया ॾिसनि हिकिड़ा ख़तमा पिया पढ़नि अचानक अख जो खुली त ॾिसां अल्लाह साॻे कोट में पई आहे तॾहिं पई रोवां हाणे मारवीअ जो ॻाल्हाइण तर्जुमानी उस्ताद मोहम्मद मलूक बादशाह खे उमर बादशाह सां ॻाल्हाए पई ओ पुछो थे पहाड़नि पुछो थे पहाड़नि मूंखां ख़बरूं चारो उमर राति गॾिया मूंखे मीर मारो अदा रात गॾिया मूंखे मीर मारो भाऊ रात गॾिया मूंखे मीर मारो ओ यो रात हिकिड़े धनारनि जो तेरो ओ पहाड़नि प्यारनि भलारनि जो भेरो सुबुह जो सवेरो सुबुह जो सवेरो पखन में पचारो ओ पखन में पचारो उमर रात गॾिया मूंखे मीर मारो अदा रात गॾिया मूंखे मीर मारो ओ वेझो थी बेड़ी चा छोगार कछा की कथे सागी ओ मरा हित पैमादी मरा हित पैमादी गयो शिंगारो ओ गयो शिंगारो उमर रात गॾिया मूंखे मीर मारो अदा रात गॾिया मूंखे मीर मारो मारी तोसां ॻाल्हि बोल थी चई हा शरत मूंसां ॻाल्हायो जॾहिं ॻाल्हि वरी मोहन खे वरंदी ॾिनी त मूंसां गॾु रोअण लॻी मूंखे चयो शायदि तूं बादशाह जे महलात में वेही खाई पी ख़ुशि थी आई मूं उन्हनि खे अर्ज़ु कयो खाइण पीअण त छा पर मां उन बादशाह जे महलात में सुती बि न आहियां वेठे अखि लॻी आहे उते सुती बि न आहियां रुगो उमर बादशाह चयो त तोखे हेॾी मंज़िल करे खणी आयुसि हिकिड़ो दफ़ो रखिली खट ते वियो चयोमांसि सदा उमर तुंहिंजे खिलण ते आऊं जे खिलंदसि मूं ते ही मुंहिंजो ज़मीर खिलंदो लोही जो पाणी लाहियां लिङनि तां त क़बर में मुनकर नकीर खिलंदो इहा ॻाल्हि कईमांसि त मूंसां गॾु उहे रोअनि पयूं सरतियूं ओ सॼे मूंखे सर जो वारा पाॾियनि पियो ॾिसी हाल मुंहिंजो राजाणियूं रोअनि पियो अञा ताईं पवनि पियो अञा ताईं पवनि पियो कननि में कोकारो कननि में कोकारो उमर रात गॾिया मूंखे मीर मारो अदा रात गॾिया मूंखे मीर मारो दुआ पे करे अल्लाह करे इते हुजन तेसी ताईं जेसि ताईं मुंहिंजो उमर कोट में दम परवाह थी वञे त बड़ खणी मलीर में दफ़न कर मता हिजरत करे काॾे हलिया न वञनि दुआ पई घुरण जे लाइ ओ मलूक शान मुंहिंजा वसन राज राणा
मलूक शान मुझा वसन राज राणा दसा शला अब्बासी अखिए अबाणा सागी कन सियाणा सागी कन सियाणा तरन ते तवारो ओ तरन ते तवारो उमर रात गलिया मुखे मीर मारो अदा रात गलिया मुखे मीर मारो पुछो थे पहाड़ पुछो थे पहाड़न मुखा खबरों चारो उमर रात गलिया मुखे मीर मारो दिलो कुर्ब मारो नेकियों साण दींदुस कचहरिया प्यारी अखन सां पियो ईंदुसि सलामी गुलामी अबासी चई ॾींदुसि मरी बि अव्हां खां जुदा की न थींदुसि हिन पाक धरतीअ ते पंहिंजा पेर हूंदा हिन देश में दोदा के दिलेर हूंदा मलूक माण्हू माझी के मथे रहूंदा भला अगरि मां न हूंदुसि त मुंहिंजा शेर हूंदा हक़ मौजूद अस्सलाम